सबसे टूटल घर से है वे पलटी बतरनी के घर है। हम जहने जो कहने रहे ने तेने हमें टूटला घर लगे लिया मन में सोची थी शायद यहाँ घर पर हम वो झामन से खराब हो के और झामन से आवाज लग गई थी हिमा क्यों आंगन में छी हिमा क्यों आंगन में छी कि वहां से देखा जे बुढ़िया जे निकला केने के निकल लइए ओ बुढ़िया के हाथ में तो लाठी रहबे करे बुढ़िया हाथ में लाठी लेने बाप रे बुढ़िया जे तीन टेढ़ धके जे चले गेले ने बुढ़िया के तो सब डाल टूट गल रे हम कहियो जे ना के देखने रही तब ना हमर निकला गया कहियो तो देखने रही अचानक हम देख लिए हमारा बुढ़िया के बत्ते जे देख लिए से बुढ़िया के देखिए कि हमारा मन भी आ गई जी बुढ़िया के ना किला के कहबी किला तो हम तो अपने तो देखे में साफ सुफ लेकिन वो बुढ़िया जी के देख लीजिए बुझाई जे कहियो स्नानो नहीं करे छी बुढ़िया के देह एकदम से भभके लेकिन बुढ़िया ससुरल हमरा लग में और कहलक जे के छिए तू ओहो ने हमरा चिन्हा जी हमर बेटी है हमरा पूछे के छिए तू हम कहले है ना हमर नाम बुधनी बतरनी है हम पलटी बतरनी के बेटी छी जा जेते से कहला कि हमर मां को भर 5 के बुढ़िया पकड़ लटिया तो 6 दिन के लिए तही रे हमरा दे भाटी मगर और एक के दिन हम बैठ के जवान से भोग नहीं ने बुढ़िया के जखनी जे नाम ठेकान से कहलिए बुढ़िया के तो खुशी से तो बाप रे पागल हो गए बुढ़िया हमरा भर 5 के पकड़ ले बुढ़िया छोड़े न करे बुढ़िया के देह बेटी ने गनाई ने के के बेटाई बुढ़िया के देह छोड़ना तई ने छोड़ी ना मोह के लगा लेकिन आखिर में कर तो करब की वो हमर मां रहा मां हमरा छोड़ देला और हमरा से कुशल समाचार पूछला जे बेटी बुधनी तू अपन कुशल समाचार कहा कि तोरा 6 दिन के रहते ही हम अपना से दूर कर देने छी
दे के सियान भागे ले तोरा विवाह शादी हो तू सो भगला तोरा विवाह शादी करो लेकिन घर आंगन के काम कर ले है तो बुला के हम तोरा विवाह शादी करब हमने सोचले जे ई बुढ़िया हम 6 दिन के रह के कहले के हमरा दूर कर दे के अब ओते दिन पर विदा फिर कह के सिखैया शायद बुझाइए हम उनका जिंदगी में सिखाइए पड़ती लेकिन हम मां के बात मान ला कहलो इमाम अब हमरा दोनों में कोन काम सीख परत त कहलक जे घर में खाना बनावे परत और घर आंगन के जे भी काम याद से सब करे परत हम तो घाटी में गाल के खेले हम कहले इमाम अवश्य हम करब हम से कोन काम दे छूटे मां कहलक जे बेटी गुजरी कि तू ये दिन पर एला वो अपना हाथ से भोजन बना के हमारा खियावा हम मौरब की जियन हम कहली जे भाई बुढ़िया के हमरा पुते खाना नहीं बना रहे छे कहलक जे हम चलै छी तोरा संगे चूल्हा लग में हम तोरा सब सामान ओरिया के दै छी तू वैसा वैसा खाना बनाबिया हमहु कुछ खाना बना मन में सोचला अगर हमरा मां सब कुछ ओरिया के देबे करे त हमरा बनने में की लगले हम कहला जे ठीक है मां अवश्य मां के भोजन बना के दिया मां के बात मान के मां हमरा सब सामान ओरिया के ओ चूल्हा घर में धा देला लेकिन वो घर में तो सब कुछ तो दिल के एक मेन चीज नहीं देते कथी नहीं देलके ये जे खाना में सबसे मेन चीज होय छे आ जरना तो ठीके कहली बुढ़िया सब कुछ ओरिया के दिल के घर में जरना नहीं रहे तो बुढ़िया का पूछने के बुढ़िया बने भी कथी ले घर में तो जरनी नहीं हो कहलक जे बेटी बुझने क्या हमरा सबके खाना बनबै छी तो जरना बीच के लावा पर एक तकर बाद खाना बनबै छी हम मन में सोचलो जे हम त कहीं चौरी जा ले छी ए जरनो के बहाने हम चौरी चल जाय छी हम घर से निकल आंगन में ढकिया रखल है ढकिया ले ले और चावल सब कहां या भेला लेकिन ये पचवरिया चौरी में जे हम चले सुखले में एहला राख
भूल रहे या ओ यार के बिना में से कभी तेल उठ के छाड़ा हमरा से छबे के देख लिया वो देख लिया फिर नीचा भाग लिया आ फिर हम के देख लिया हमर में सोच लो जे हम गिर पर ते द्वारे छोड़ा झुक के देखिए कि कोनो एन कारण नहीं है छोड़ा दिए हम मन में तो विचार नहीं लगला हम कहने से जाए में जाए या छाड़ा के तरफ मारिए तो हमारा हाथ से ढक गया हम उठ के ना भाटी लगा के खेला हम अपना क्रॉस से जादू निकाल के और छाड़ा के हाथ के बैठ एहन जादू छाड़ा के मारली जो छाड़ा के मोच देला अपना सदा हाथ धरती में जाके मुझ गिरली और छाड़ा के मोच जे गिर गिरे लेकिन हम तेरा विद्या निधान है हम जाकर जब बुझतो कि हमारा मोहनी लगावे तो हम तो इब्राहिम के मन के घुरा देती जो सारा जीवन भर में हमारा सर पाती लेकिन हमारा तो धोखा से मार के लग पाछू से और पछाड़ी से इब्राहिम मोहनी लगेला जे हम सब कुछ बिसर गेली जे हमर घर ये छोरा हमारा घर में बूढ़ी मां पर दूर उतर लिया सब कुछ हम बिसर गेले पछमरिया चौड़ी में
पछवाड़िया चौरी में के लिए कथी के लिए बोली चौरिया से लेकिन उनके लगी जे हमरा उठावन से फुसला पनिया के लग मिला और हमरा कहीं चल रास्ता में जे हमरा 9 लाख आए 12 बीघा के बरेला चाप के खेती है लेकिन हम वहां के गुनाह के लो से ओई गांव में से ने तो हां चबटिया पर बैसो हम जाय छी गांव से सखी सहेली के लगिया अहां के आदर सम्मान से ओ जाजर अगर लजा कोई अहां के नहीं कहत जे उधर के आगे हमरा आज हमर बैसा देला आखिर तक में मर्दाबा के कोनो था नहीं छे कनी काल देखे छिए एते तो फेर हम अपन घर चल जेबे अखनी के बुझा देगा जे उधर के तो चल गया अखनी हम नया से कहते थे जो चौड़ी में देखे छिए कनी खाने एते तो अब चल जाता मरन वाली का शादी का करवाओ अरे के जाजर नगर में राख दे लो और अड़ोसी पड़ोसी के भेंट मुलाकात करे के लिए गेलो जाजर वाली